किसान नेता राकेश टिकैत के बड़का बयान, कहिस, गलतफहमी म हे बीजेपी के लोगन के उंखर सरकार हे। मोदी सरकार ल चलाथे बड़े कंपनी। हाउस अरेस्ट के स्थिति म हे बीजेपी के लोगन, ओमन ल नइ हे बोले के आजादी। दुर्ग जिला म मंगलवार के उतई बटालियन के जवान समेत मिलिस तीन नवा डेंगू मरीज। ये तरह जिला म मिल चुके हे 54 डेंगू मरीज, जेमा से 30 के नइ हे कोनो ट्रैवलिंग हिस्ट्री। उहें, दूसर प्रदेश ले लहुटे हे 24 लोगन। नगर निगम भिलाई म सफाई के नांव म धांधली के आरोप के जांच बर आयुक्त ह जांच समिति करिस गठित। जांच कमेटी अपन रिपोर्ट जल्द से जल्द करही सबमिट। निगम म नेता प्रतिपक्ष रिकेश सेन ह सफाई ठेका म धांधली के करे रहिस शिकायत। बिलासपुर सिम्स म टेक्नीशियन से मारपीट के आरोपी कांग्रेस नेता पंकज सिंह के अग्रिम जमानत याचिका कोर्ट ह करिस खारिज। अग्रिम जमानत आवेदन मिले के बाद कोर्ट ह सिटी कोतवाली पुलिस से मंगाए रहिस केस डायरी। चक्रवाती तूफान गुलाब ह बस्तर म जम के मचाइस तबाही। बस्तर ब्लॉक के तालूर गांव म सोमवार संझा 29 एकड़ म खड़े केला के फसल ल पूरा तरह ले तूफान ह करिस तबाह। जशपुर म एक घर म देसी कट्टा अउ फरसा लहरात हुए लूटपाट करे घुसे पांच लुटेरा मन से भिड़िन घर के सदस्य। झड़प म एक लुटेरा के होइस मौत। पुलिस ह वारदात म शामिल तीन अन्य लुटेरा मन ल हथियार संग करिस गिरफ्तार। भिलाई म कथित धर्मांतरण ऊपर पास्टर ल थप्पड़ जड़इया महिला ऊपर एफआईआर दर्ज। मामला म टीआई ल करे गइस नोटिस जारी। भट्टी थाना क्षेत्र के सेक्टर इलाका म पास्टर से मारपीट करइया महिला ज्योति शर्मा के खिलाफ मंगलवार के पुलिस करिस केस दर्ज। बेमेतरा के नवागढ़ वार्ड क्रमांक 11 शंकर नगर म मनोहर लाल तिवारी के घर म घुसिस बरसा के पानी। पानी घुसे ले गिरिस घर के दीवार, सामान के होइस भारी नुकसान। बुजुर्ग सियान मदद बर लगात हे गुहार। सूरजपुर अउ मनेंद्रगढ़ के जंगल म हाथी के दल जम के मचाइस उत्पात, कई घर मन ल करिस तहस नहस। उहें, एक युवक के कुचल के लिहिस जान। प्रतापपुर रेंज के सरहरी गांव के हे मामला। सहेली वेलफेयर फाउंडेशन बेमेतरा नवागढ़ के जायसवाल धर्मशाला म होइस तीज मिलन समारोह कार्यक्रम, जेमा मुख्य रूप ले सहेली वेलफेयर फाउंडेशन के संचालक सबीना खान, संध्या परगनिया, मधु राय, सलमा शरीफ अउ आसपास के महिला स्व सहायता समूह के महिला रहिन उपस्थित। महिला सशक्तिकरण के दिशा म काम करना अउ पिछड़े हुए महिला मन ला आगे लाके ओकर हौसला बढ़ाना अउ सब्बो सामाजिक, धार्मिक, राजनीतिक के क्षेत्र ला आगू बढ़ाए अउ प्रेरित करना रहिस कार्यक्रम के उद्देश्य। राजधानी म चलत कार म अचानक लगिस भीषण आगी। कार म आगी लगत देख कार चालक गाड़ी ले कूद के बचाइस अपन जान। ये घटना म कार पूरा तरह जल के होइस राख। सिविल लाइन थाना क्षेत्र के हे घटना। रायगढ़ खरसिया के नवा एसडीओपी निमिषा पांडे ह संभालिस पदभार। नगरीय अउ ग्रामीण क्षेत्र के पत्रकार मन से मिलिस गेट टुगेदर के आयोजन कर। एसडीओपी ह नगर अउ क्षेत्रवासी मन ल संदेश दिहिस के कोनो भी पीड़ित व्यक्ति अपन शिकायत थाना म दिए बर झन डरय। जब तक पुलिस ल घटना अपराध के सूचना ही नइ मिलही, तब तक पुलिस कइसे करही कार्यवाही? प्रदेश म अब कक्षा 5वीं से 12वीं के पाठ्यक्रम म महात्मा गांधी के बुनियादी शिक्षा होही शामिल। मुख्यमंत्री बघेल एला लेके दिहिस निर्देश। सीएम बघेल कहिस, गांव के भ्रमण कर ग्रामीण अर्थव्यवस्था के साथ-साथ जल संरक्षण अउ मृदा संरक्षण के लइका मन समझही महत्व। रायपुर के खरोरा स्थित बरौड़ा गांव म कृषि अनुसंधान केंद्र म राष्ट्रीय जैविक स्ट्रेस प्रबंधन संस्थान के उद्घाटन वर्चुअल माध्यम से करिस प्रधानमंत्री मोदी। भाजपा नेता बृजमोहन अग्रवाल के सरकारी बंगला म लगे नेम प्लेट म स्याही पोते के साथ आम आदमी पार्टी के प्रदेश सचिव ह जम के करिस नाराबाजी। किसान आंदोलन ल नक्सली के आंदोलन कहे जाय ले नाराज आप प्रदेश सचिव उत्तम जायसवाल ल पास खड़े पुलिस वाला रोके म रहिस नाकाम। भिलाई म मंगलवार देर रात एक नवविवाहिता के संदिग्ध हालत म होइस मौत। ससुराल म ही कमरा म मिलिस शव। मृतका के पति के कहना हे कि महिला ह करे खुदकुशी। उहें, मायके वाला मन हत्या के जताए आशंका। महिला के करीब 3 बछर पहिली ही होए रहिस शादी। कुम्हारी थाना क्षेत्र के हे मामला। लगातार न्यूज़ 36 ह अपन दर्शक मन के समस्या के बारे म जान के जन सरोकार ले जुड़े समस्या मन के खबर ल प्रमुखता ले देखाथे। हाल ही म न्यूज़ 36 ह खरसिया के मौहापाली पंचायत म होवत लापरवाही के खबर ल प्रमुखता ले देखाय रहिस, जेकर आज असर होइस हे। अउ मौहापाली सचिव के ऊपर जांच दल गठित करे गए रहिस, जेन ह आज गांव म आके गांव के विकास कार्य ल होए लापरवाही मन के जायजा लिहिस। कोरबा हरदीबाजार चौकी क्षेत्र कसियाडीह ग्राम पंचायत के आश्रित ग्राम झांझ के ग्रामीण मन शराबबंदी ल लेके हरदीबाजार चौकी के करिस घेराव। ग्रामीण मन के कहना हे कि आदिवासी बाहुल्य क्षेत्र होए के वजह ले आदिवासी मन भारी मात्रा म कच्चा शराब बना के बेचत हे। कई मर्तबा चौकी म दर्ज करे गए शिकायत, लेकिन जस के तस बने हे समस्या। अब बेरा हे छोटकुन ब्रेक लेहे के। आप मन देखत रहा आप मन के अपन चैनल न्यूज़ 36 छत्तीसगढ़ के आवाज़।